हंसवानी रिकॉर्डिंग स्टूडियो असलम बाबू रिकॉर्डिंग अरे कावना भतार से मिले लो करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू काबू बाबा गज बाजार में भेटालू करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू असलम बाबू तोरा टेंशन में भतार भैले चालू करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू तोरा टेंशन में भतार भैले चालू करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू रामनगर हो चुकल बावे हो सन कल बावे कि तोहरा टेंशन में आनंद नगर के लोग भैले पागल हे जाने तोहरा कमर पे सुघर जवानी के बचालू करे का जिला गोंडा जालू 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 गैलू धाने पूरे घूमे होके करा से मिले पर शादी बांट देलू मोहित बेदर्दी सुरेश के काहे तू डांट देलू गैलू धाने पूरे घूमे होके करा से मिले पर शादी बांट देलू मोहित बेदर्दी सुरेश के काहे तू डांट देलू शांतिनगर में बना तारो चालू करे का जिला गोंडा जालू करे का जिला गोंडा जालू।